अरे अंधवा। अरे रुक। कोन ला अंधवा कहे रे? साला उल्लू कस आँखी हे मोर। सारा तो दिन दिन से। साला तरी मुड़ करके का बात करथस रे? आँखी में आँखी डाल के बात कर। आँखी ल फोड़ दे। सारा आँखी में बोल के पाए पड़ेगा, आँखी फोड़ दे रे अंधवा सारा। साला अंधवा समझथस मोला? आघू म खड़े हस त काय रे? अरे सारा अंधवा, तो 10 किमी लंबा, घरे ते खंभा रे, सारा अंधवा। सारा चीर दे तोला, धर तो दाराम। अरे भाई, उधार ला दे देते। हाँ? अरे भाई, उधार ला दे देते। कैसे? आजा सुना, चुपचाप बैठे हैं। चुपचाप बैठे। अरे भाई, उधार ला दे देते। अरे लेढ़वा, भजिया के भतीजा, बरा के साढ़ू, अइरसा के दमान, अंगाकर के मितान, सब कम पे रहा ना। सुधा कर रे, 1 रुपया ही दे, खाए नहीं, तोला कहाँ उधार दा? हाँ? अब पउर साल के 10 रुपया दे, तोला अभी नहीं दे। आयो रे माँ। तैं मोर पैसा लागत हस। अरे वही तो कहा था, मोर जगह से पैसा मांगा था, उधार ना। कहाँ जा तोला? अरे सारा भैरा, मोर लागत हस। आथे, आथे, आथे। आथे, धरबे, धरबे, धरबे। आथे, आथे, तीरच में आगे। थोड़कुन अउ बचे। अरे, आगे, तीरच में आगे, तीरच में। ये दे दे। हाँ, थोड़े, थोड़े, थोड़े। अरे, धर, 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 धर। चल, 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 धर, धर, धर। धर, अरे, चल, चल। Run. चल, आ, जल्दी चल, आ रे। जल्दी चल, आ रे। कहाँ रे? अरे, खवा चल, जल्दी रे। काती खवा मा बे? अरे कोलिया के दमान, सारा धुआ दे खवा में, चल के जल्दी झांक ले रे। अरे कति खवा में तो रोड है बे साले। अरे अभी ले जाके खड़े है, सारा धुआ संग आगे। रुक बता फिर। अरे सारा कोलिया के दमान तो साफ करेंगे आप। जल्दी चल आगू। आगू में? हाँ चल जल्दी। अरे सारा अंधवा खवा में चढ़े त हमर पोटारा से चूमत हे। जल्दी चढ़े जी। हैं? फोन लगा, फोन, फोन। अरे अभी तो डौकी करे फोन लगा। लगा, लगा था। हेलो। हाँ, मन तो डौका के ला धरे हन, सही सलामत चाहिए तो 5 लाख दे। चल नंबर लिख मोर, 563122418, आ गए हमर। अरे सारे, हमन ओकर डौका ला धरे हन। अरे सारा, रोज तो महू कहत हंव, ओकर डौका के धरे हन का के? साले, हमन ओकर डौका ला किडनैप करके धरे। ए रे पगले आ गए, अंधवा सही भैरा हो गए। वही तो महू कहत हंव, ओकर डौका के चिबा के धरे हन का के? दे साले फोन ला। हेलो, भौजी। आयो रे माँ। का साग रांधे हे? तोर बरा। हमन तोर डौका ला धरे हन। चुपचाप 50 लाख पैसा लेके आ जा, नी तो हमन तोर डौका ला काट के चुआ में फेंक देबो। चुपचाप 50 लाख लेके आ। ये दे, पगला हो गए, तो लागथे। समझ आइस? हाँ, गोल गोल बांधे ते छोड़ के खेत देबो का। बेटी कौन सा आला आला गोठाए, ओकर डौका काबर छोड़बो कहा था? काबर बांध के छोड़बो कहा था? अरे। हेलो, हमन तो डौका छोड़ देती कारण, ओला काट देबो, अउ ओला चुआ में फेंक देबो। वही तो महू कहा था रे। यार, गोठा दी जाना। हेलो। अरे। सुन, जब तक तोर डौकी पैसा लेके नहीं आए, तब तक तोला छोड़न नहीं है। तब मारबो कोचक कोचक के तोर छाती बुका सब फाट जाए। जाने? हाँ, टेंशन मत ले, पैसा लेके आई 5 लाख तो फूक लेगा दिल ना। तै टेंशन मत ले। आन तो दे वाला। अरे, तै चुपचाप कान खोल के सुन ले रहा, तोर डौकी ला हमन नहीं डरातन, समझ गे ना? तोर डौकी का गे रही? वो हमन के आगू में एक थपरा मारिहे ना, त मुतत नहीं भागी, त मारा नहीं। एक साला मजदूर के हाथ है, जंजीर पिघला के लोहा नहीं, लोहा पिघला के ईंटा बना दे। जा, नहीं डरातन हमन तोर डौकी ला। कैसे रे भैरा? हैं? भैरा? गोड़ हाथ कैसे टूरी मन कस लुदुल लुदुल हो गया? ये फंस गया। मुँह कान एकदम चिकना। भैरा, रूप बदलत हस, इच्छाधारी हो गे। हाँ। चल मोरे काम आबे। मजा तो आही। एकदम लुदुल लुदुल करे। हो नितन। हमर घर के साग रांधे रहे गुड़ा जी लौकी, और मैं ओकर हेवा एकदम फुफा डौकी। आयो रे माँ। ये दादा। Run. बच गया साला। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।